चव्हाणे, मर पावागड बजे भक्तीन येवजो। बाप जादा घराना निकाल का बोलान लागी। मर पंडून दादा पावागडेस रोटीन येवजो। वो मरी नेटी नेमनी भक्ती करी लजो ल्या। आनु रेनुनी भक्ती छे। ओम काल बजोडी कालंका, काया पितांबरना कसोटा भिडाई। नव तारांगनी बिंदी माथे लगाडे, केसरिया घंटीडा लगाडे। वो बाल बाल मोती पुरे पंच दिवानी आरती लई। मर्दी पावागड परे बौरिया जुडा मारान लागी। पण मर्दीन बौरियो जुडो खुनो का दिकान लागो पावागडना ऊंचा। मर शेष नागना गैंदल फुलना करता। मरी कालंका वन इचार करू, बादळ पंचांगनी वाय वाच। बादळ पंचांगनी वाय वाची। पंडून दादान हुकुम दवान लागी येवती कालंका। जर मरा पावागडनीस रोटीन काव कोनानो 21 पायरो जर भांदिसे। देख जवदी एवढा वर्क वागी। मन सत्यना आशीर्वाद पावागड पर दजो। पण मरी कालंका दती नाही ना मरा पंडून। एवढा वर्क तरी भक्ती करी होता चाफानेर पावागडना ऊपरती। कोई दन आशीर्वाद दवान मा आवनीन, कोई दन तारा कदीन मागणी करीनी। आणि आज येवती कालंका येवता पंडूनन दादा कन मांगान लागी। जर मरा पावागड पर जर खाव खोनानो 21 पायरो भांदीस, तर तुन यो आशीर्वाद दऊ, तर तारा जलम न पुरी जास आणि जग दुनिया म तारू नाम निकलस। बाई एक रात म जर खाव कोनानो 21 पायरो भांदिस पंडूनन। बाई तरी चा छोकरान वकारो दऊ, चानी छोरीन वकारो दऊ। पण इचारे करी लजो पंडूनन चव्हाण। जर एक बी पायरी कम पडी जासे, तुन पायरीन बर करी लऊ। विचार करशे पंडूनन चव्हाण येवता पावागडना ऊपर। जर एक रात म खाव खोनाना 21 पायऱ्या भांदीस, तर तरी छा छोरीन वखारो पुराई दऊ। आणि जर एक बी पायरी कम पडी जास तर तुला पायरीन भर कर लऊ तो मला कालंका कर। मग पेटना बाळकन सोडती नी तर विचार करशे, मनी वचन क्रिया माव झो। नाही तर मला वचन क्रिया तर झो नको येवता पावागडना ऊपर। पहिलं मन वचन क्रिया दजो। जर वचन क्रिया दईस तर मर वचन क्रियान बट्टो लागा दजो नको। दयेली जबान मोडाक फिरावजो नको। जर दयेली जबान दैन चाली जाईस, तर जमानानो योगी पावागड पर चाली जास ल्या पंडूनन चव्हाण।